प्रणाम। खुश रहे का रे ससुरा का बोल का बाबूजी? कहले 4 महीना बियाह कइला भइला ई लड़की कहती है कि उनके लड़का ह ए बाबूजी देखी सच सच बताई कि बात का बाटे जन्नी ना पाहुन जी हमार ननद के जिंदगी दाव पर लागल बाटे इहा के कहत नहीं कि हमारा लड़का के हइए ना हटे हम ना ले के खिसरात हमर ननद के लिए बनिए जवा आखिर बात के सच्चाई का बताई और वो पूरा सामान के साथ है कहाँ के ना इंसाफी बा बोली कुछ का बात सच्चाई बाटे एकरा में रोरे बताई अब रोरे हाथ में सब कुछ बाटे समझे नहीं ना माने हे तरिया के राज बाबू गौर जाता काहे की बोलता महाराज लेकिन रुआ का सच्चाई बारे कुछ सच्चाइयो बा बोल नहीं तो एगो बयारा छतिया पर एगो दहिनवारा पर एक फायर दागब की दौरे पर मरी जइबो बोलत नहीं की है के रोरे कहीं झूठ नहीं की ना बोलत आए काहे नहीं बोलत जी पाहुन बाबूजी